मिर्चें घणी गेर दी इसमें तो। नैना, ए, ए बहू। हाँ माँ। ए बर्तन ले जा, इतनी मिर्च क्यां तै गेरी आज? ए माँ, वो तेरे बेटे ने गिरवा दी। न्यू बोल्या थोड़ी तीखी सब्जी बना लिए, मेरा मुंह सा खुल जावैगा। यो तो अपनी मन की पूरी कर ले है, मैं के करूं? मेरा तो कालजा पै रोटी धरी रहे कती ए। अर ऊपर तै सारे मुंह में नू छाले हो जा हैं। कोई ना। दुखी पाऊं कई दिन। आगे ध्यान रखूंगी, इतनी मिर्च ना गेरूं। राम राम। राम राम रे। राम राम। ठीक है के भाभी श्री? जय बाबा की। राम राम। और ठीक सै के देवर? हाँ, ठीक सा। मेरा भाई मेरे तै बड़ा है, पैर तो ले लेने चाहिए, है ना? नू नहीं बेरा, एक से है दोनों के दोनों। वो उसके पैर छू ले, वो उसके छू ले है। हाँ, हाँ, नू करे, मेरे तै बड़ा है मेरा भाई। रहन दे, पूरी बात। ताई, वो बता। के? हाँ, एक मिनट रुक। भाभी, 4 मार्च की होली आवै है, के प्लान है? देवर देख, सीधी सी बात या सै, गुलाल लगा दिए, मैं तेरे ला लूंगी, तू मेरे ला लिए। पाणी का कोई लाड़ ना सै, पहले बीमार हो रही हूँ माँ। सुन ले। भाभी। ठंडा पाणी गिरते बीमार हो जाऊं हूँ। मेरी बात सुन ले, टैंकर भरया जाएगा, उसमें गेरी जाएगी बर्फ और उसमें मिलाया जाएगा गुलाल। 3 मार्च लग तेरा कुछ भी हो जाए भाभी, लेकिन 4 मार्च ने टकाटक जमा टाटिया बरगी हो जिए, पाणी जरूर गेरूंगा। ए माँ, यो तो रहा पागल, तू ये समझा दिए इसने कि मैं बीमार रहूं आजकल। के समझाऊं? साल भर का त्योहार है, धुलंडी तो खेलेगा अगला। नू जिस तरह मींह की बाट देख्या करे ना, नू बाट देखी जा है ये। और के? तो माँ गुलाल तो खेल लेगा। गुलाल तै के खेलना भाभी, यो तो आजकल आला ना गुलाल बना दिया, नहीं पहला कड़े गुलाल था। पहला तो गोबर में गेर देंदे, पाणी मारया करदे, कीचड़ में भेज देंदे। इतना भुंडा काम था, मैं वो काम तो कोनी करदा तेरे गेला। जै तू 4 तारीख ना आ भी गया ना, मैं तो भीतर का गेट बंद कर लूंगी और खोलूं ए कोन्या, फिर देखूंगी कितना खेलेगा। ताई, 3 तारीख ने शाम ने उरा आके सो जाऊंगा छात पथारी पे, ठीक सै? ठीक सै, मेरे कोई दिक्कत कोनी। बस तो मैं भी देखूंगा 4 तारीख ने तू कड़े जागी। जड़े भाजे ने छेती छेती पाऊंगा तेरा, टेंशन तो देवर, तू नू चाह के मैं मर जाऊं, मेरा ध्यान तो रखता नहीं, बता। उल्टा क्यों बोल रहे है त्योहार पे तू? तो मैं बीमार रहूं हूँ, ये मेरी आवाज तो ना लागता के? 20 दिन पड़े हैं बे, इतना तो ठीक हो जाएगी भाभी तू। ठीक सै, होली तै 4 दिन पहले ठंडे पानी में नहा लूंगी, अब ना बीमार हो जाऊंगी या फिर आइसक्रीम वगैरह खा लूंगी। हाँ, फिर नमोनिया हो जाएगा, फिर तू म्हाम पानी गेर दे, म्हारे ती मरवा दिए तू। अरे या पागल सै, इसने नू कोनी बेरा। ये दिन पाछे कितने याद आया करे, बाद में नू बुढ़ी सी फूक के बैठी रहिए। हाय, मैं जब खेल लेती तो ठीक ही रहता, सारे जी से हो जाते मेरे। ताई पे पूछ है, मेरे चाचा के लगे होली खेल्या करती, बताइए ताई। और मैं तो नू कहूँ गली में नू लोट मरवा दिया करते कीचड़ में और गोबर में, मैं रस्सी लेकर पाछे पाछे उनके, हैं? तेरी ताई तो जवान थी, पर मेरे बस की बात कोनी, थारे ती चाह बना ले, कर लो दम बात। जवान ना तू के बुढ़ी होगी भाभी, जवान ने तू सा बता ले। और ए माँ, मन्ने आदत तो है ही कोन्या, तन्ने बेरा है ना है, उनके गेले भी ना खेलती, अभी थोड़ा गुलाल गांव में तो खूब खेल्या करे, और तू गांव में ब्याह राखी है, ठीक, हाँ। खेलनी पड़ेगी। कोई ना ताई, देख भाभी, धक्का धक्का तो ना करे, देख मेरे गेले चाह का, तू, मैं चाह कोनी पिया करूँ। अरे इतना धक्का करे, कोई ना भाभी, बना ले, दो दो कप ले लेंगे, है ना? ढूंढ की भी कह दे, मानने तो कोन्या। तो बना लिया भाभी। ओ, लाडो कोडो तू है तो है इसकी एक भाभी। अच्छा, मैं नू कहूँ ताई। हाँ। मैं माँ बोला। के कहो थी वहाँ? वो बिटोड़ा में वो धरने हैं, गोसे। अच्छा रे। जता आइयो तामी। उस ता अकेली तो यो काम कदे नहीं होया। ताई, तू भी कई बार है ना बेवकूफ वाले काम कर दे है। मेरे माँ पे एकली पे कड़े हो था, सदा तो तू उसके गेला रही है, फिर नू कहे एकली पे कदे ना होवे, चली जाइए। अरे ठीक सै, चली जाऊंगी, मन्ने करवाना पड़ेगा यो काम। वो मेरे मामू आए थे कोई दिन पहला, हाँ। तो तेरा सूट लेके दिया था उनने, वो भी ठा लिया आंधी आंधी, मेरे तो याद ना रहा। मेरे माँ कह दी परसों भी, बोला, ले जिए तेरे ताई का सूट ले जिए, फिर इब याद ना रहा। ना, इब तो खूब जाऊंगी, हैं, और सूट पर रुपये भी दिए होंगे, मान सम्मान भी करया होगा उनने। मन्ने के बेरा कोनी, उस तो लेके आऊंगी, वा नू सोचा मंजू के पीसे मैं ही रख लियो। हाँ, या बात तो फिर या बात नू है, बांट सकता है। और के? हैं? बांट लिए। हाँ, माँ बेटा किसने बांटे बता? हाँ, या तो बात सै ताई, हर कोई या बात समझदा कोनी ना। हाँ। या देख मेरी भाभी, बता, बोला बीमार हो जाऊंगी, ये हो जाऊंगी, साल भर का त्योहार, और फिर भी समझदार कोनी आज आली बहू। अरे खेल लेगी, खूब खेल लेगी, देखी तू। एक बात और कही। के? उनका मांगेराम का कोनी थी? हाँ। वहाँ बहू आई थी। क्यों गया? चली गई भाभी घरा। क्या था रे? क्या था कि, हाँ, उसने पसंद कोनी आई परिवार, और तने बेरा है, मांगी की बहू का तो। बोलण का उसने बेरा नहीं, जमा इतनी सीधी मारेगी वा तो। और के, टोण से मारती रहा करती वा तो। जमा ऐसा बुरा हाल होया, उस दिन पंचायत बिठा रखी थी घरां। पंचायत में इतनी ऊंची ऊंची बोल रहा है, बेअंत की। मैं या लुगाइयां मरती सै। इनका तो इज्जत सा है कोनी। भाभी लिया ये। फोन बढ़ाओ। तू बड़ा लाग रही है, तू बैठ जा। आराम तै बैठ जाया कर तसल्ली तै। भाजो भाज तो हूँ आवे है। और भी काम सै ताई मन्नै। के करै है भागवान? आ गए? हाँ। लग गया थारा टेम? और टेम तो देख काढणा पड़ै है भी, घर गृहस्थी आला आदमी हूँ, आणा पड़ै है घरां भी। बाबा थोड़ा हूँ, डेरे ही बैठा रहूंगा। मेरे नाम का तो बाबा ही बन रहा है। काम हो जब तो घर में आणा नहीं। खाद छिड़क का आ गया छुटने हो खेत में, तन्नै नहीं छिड़कणी के? क्यों सारी हाण ताते होया रहा करै, क्यों मेरे सर पर चढ़ जाया करै आंदे हाण? हुण और किमे काम तो कोन्या, मन्नै 70 काम है। हाँ तो क्यों करै 70 काम है? पहले आपां साझे थे, अब आपां न्यारे हो रहे हैं, फिर सारे पट्टे लिख रहे हैं थारे। फिर न्यारे हो रहे हैं तो वो थोड़ा करेगा अपने काम, काम तो मन्नै करने हैं ना सारे। अपना करेगा ना कि उसका? अपना ही तो करूँ हूँ मैं। के काम करके आया, गिणवाइयो। गिणवाऊं क्यां तै नहीं, मैं भी खेत में भी जाया, पाणी दे आया, ठीक है, और उड़ै गूठे लाया, इब आपां नै यूरिया कट्टा ठा जाएगा तड़कै नै। तड़कै मिलेगा। हाँ। और अगला लेके आ लिया, क्यों पाछै क्यों रहेगा फिर तू? पाछै कोनी रह्या मैं। रहण दे, मैं सारी जाणू। आज पाणी दिया है, तड़कै खार मारूंगा उनमें। आज पाणी में उन्हों के नू बैठ जाएंगे नीचे। ये मेरे आगे मीठी बात करो हो, मेर तो तन्नै अपना भाई की आवै है। बात तो साची आ है ना। मन्नै कोनी आंदी मेर इसकी, मैं भी इन तै पैंडा छुटवाणा चाहूँ हूँ। सारा काम मैं करके दूं, जिसा आप ले रहे हैं। ये इस घर में मन्नै कोनी सुहाणी इनकी जमा 1% भी। ठीक कहो है स्याणा, सुहाण तो मेरे भी कोन्या। वा सरंगली सी बहुत मेरी आंखां में खटकै है। एक छात के नीचे जरूर रहां हां, पर दम घुटै है। नू कर ले ना, न्यारे तो आपां हो ही लिए, माँ तै बात कर ले और प्लाट में बणा ले मकान। देख, सोच तो मैं भी नुए रहा हूँ, बाकी ये सारे काम एकदम कोनी होंदे हैं। बस रहण दो, मन्नै बेरा है, मन्नै जिसा पति देव थ्यारा है। तू तो ऊं खामखा ही मुंह चढ़ाए रहवै है, तेरी सारी इच्छा पूरी करूंगा, बड़ा टाइम लागेगा। सोचो सोचो हो, करो कोनी। और के करूं मैं, नू तो बता दे, तू करण लाग रहा रे। मेरे कमरा में एलईडी क्यों ना लगवाई? छोटनी के कमरे में लाग रही है। न्यारे हुए नै आज घणे दिन हो लिए, लाग जाती इब ताईं। वा तो अपणे घर तै ल्या रही है, आपां अपणे नूहां की कमाई की ल्यावांगे। कद ल्याओगे? जब तक कमा कमा साझे में दिए गए, ले भाई तू भी अपनी पढ़ाई कर ले, ले फलाणे ने माँ फलाणे का रुपये दिए, अब यो भात में भर दो, अब फलाणे का छुच्चा के जाओगा, रुपये काढ़ काढ़ अपनी जेब तै दिया गया। जब तो सोची नहीं मेरे बालकां नै भी किमे चाहिएगा। भोली, जब मन्नै भी कोन्या बेरा था नू बण जाएगी, ठीक है। मैं तो जब भी बहुत समझाऊं थी पर मानी तो कोनी। बाकी ऊपर आला पर विश्वास राख, अपणी नूहां की कमाई तै पूरे पटेंगे। इब और के बात है, कोई बात नहीं, हो गया तो हो गया, और कमावांगे खावांगे, सारी चीज जुड़ जाएंगी घर में। मेरी एक बात का जवाब दिए, किसी माणस नै बुरा करया है तो उसकी गैल अच्छा होगा, बुरा होगा? उसके लिए तो बुरा होगा, जो बुरा कर रहा है तो। वो बुरा आड़े ही होगा, ऊपर जाके होगा? याड़े होगा, याड़े मिलेगी उन्हें सारी सजा। ये भी के कही आपने, ऊपर आले पे विश्वास रख, ऊपर आला किम्मे कोनी करे। जब बुरा आड़े करना है और अच्छा भी आड़े ही करना है, सब किमे भुगतना है, कलयुग सै यो, तो खुद का हाथ तै करके खा। बाकी ऊपर आले पे भरोसा राख, बुरे कर्मां का नतीजा उसे देणा है, अर घणी ताती ना होवै, ठीक है? सब दिन खेत में काम करके आऊं हूँ, आड़ै आके तेरी सुणनी पड़ जे है। इब नू कर, शांति तै दो रोटी घाल ल्या, अर जै नुए बक बक राखेगी नी, ये दो रोटी भी गिट्टी तले नहीं उतरती है। रोटी तो घाल ल्याऊंगी, पर किमे सब्जी कोनी बणाई मन्नै। फिर बणा ले भागवान, इसका भी किमे मुहूर्त कढवाओ के, पंडत बिठाओ के? हाँ, पंडत ना, बनिया कै चला जा, सब्जी ला के धरया कर फ्रिज में, जब बणाऊंगी। बणाया तेरे भाई ने पनीर, मांग ल्याऊं एक कटोरी जाके ना? मेरा छोकरा की ल्याऊं हूँ रोटी। नू जाणा जाणा, मेरे तो बड़े परांठे बणा के खाऊं एकली। ये तो कृष्ण लागे हैं। भाभी राम राम। राम राम, के बात? कई दिनां में याद आई देवर। बस भाभी जा रहा है, एक छोटा सा काम है। अच्छा। हाँ, तो नू कहण आया हूँ। कल उड़ै खाटू श्याम जावांगे। तेरी भी टिकट बुक करवाऊं के बुक? ले, कर ले बात, या कोई पूछण की है के? एक बात है भाभी, जो मैं तन्नै कह दूं नी, वो अड्डे पे तैयार पावै है। देवर, मेरे ऊपर तो बाबा की ही कृपा है, अर क्यों ना तैयार होऊंगी। मेरे तो चाह सा चढ़या रह है कि कद जाऊं मैं बाबा के। अच्छी बात है भाभी, जाणा चाहिए। खाटू श्याम तो सबका है, हारे का सहारा। बिल्कुल है देवर, हारे का सहारा वो ही है। मेरी सारी मनोकामना उनने पूरी करी है। अच्छा। बस एक आखिरी इच्छा रह रही है। के रह गई? इच्छा या है, मेरे दोनों बेटे हैं ना, हाँ। मिल के रहवें और प्यार तै रहवें। के बात, रहंदे कोनी, बतेरा समझाओ मत उन्हें। कोनी देवर, इनका समझ में नहीं आ रही। अच्छा। देख, हाँ, मेरे तो कोई भेदभाव कोनी, दोनों जने मन्ने बहुत बढ़िया तरियां राखे हैं। हाँ। लेकिन दोनों जने ना मन्ने कट्ठे बैठे नहीं देखे आज ताईं, कदे प्यार ते बोलते नहीं देखे। नू बेरा पाट जाएगा ना यो घर में है, तो दूसरे कूणा कानी पहुंच जाएगा। के बेरा के हो रहा है इनके बीच में, मेरे समझ में नहीं आ रही, बड़ी तकलीफ हो कई बार समझा लिया मन्ने मैं कि हाँ, बहू गेल्यां तो नहीं हो रही उनकी आपस में। के बताऊं देवर, वे दोनों बहू भी नू अलग अलग रहे हैं, उनकी भी ना बनती। देखे न, मेरा परिवार है, लेकिन इकट्ठा नहीं रह रहा। एक छत के नीचे है, पर सही से कोनी रह रहा। प्यार कती ए कोनी इनमें। भाभी, बात इसी है, कई बार बालक समझाए तो ना समझा करता, जब उनके ठोकर लाग जाएंगी नी, जब समझ जाएंगे वो सारी अपनी। ठीक है देवर, मैं तो नू कहूँ इनके जल्दी ए समझ में आवे। बेरा है, मैं नू सोचूं, मेरे दोनों बेटे ना, मेरी दो बाजू है, अर एक बाजू जै नू अलग रहोगी, तो एक बाजू ते काम थोड़ी होगा। ना, कोनी होवे। कोनी होवे। ऊपर आला करेगा सब कुछ ठीक। बस एक उससे तो आस लगाई बैठी हूँ मैं तो, भगवान सब किमे ठीक कर दे। होगा भाभी, ऐसे तो हो जाएगा, समझ दे, याणी है। याणी तो के ब्याह कर दिया, मैं सोची बहू आने के बाद सब किमे ठीक हो जाएगा। कोई बात नहीं, इतना माँ बाप बैठे नी, बालक याणा ही रहे। अरे तन्ने बेरा है देवर, तेरा भाई तो सै कोनी, अपना दुख किसने कहूँ मैं? मैं पिसती रहूँ मैं तो। बालकां ने किमे कह दूँ तो वे भी मुंह बना लेंगे, समझा ए सकूँ हूँ। कोई बात नहीं भाभी, मैं एक बार समझाने की कोशिश करूंगा मैं, जब उनके समझ में आएगी तो। ठीक सै देवर, देख लिए। इब कित जाओगा? चल ने, चाय पी लिए। ना भाभी, कई ए काम है, कर ल्यूं मैं भी। और उसने 20 तारीख ने ध्यान तै अपना याद रखिए, कदे भूल जाए। या बात तो कदे भी ना भूलूं मैं। हाँ, बेरा मन्ने, भूले कोन तू या बात तो। हाँ, ठीक सै, टिकट करवा दियो मेरी। हाँ, होगी नू मांदरी, ले मैं संभाल लूँ काम इतने। ठीक सै, नहीं जाना है के उल्टा? हाँ, और के दूं आया हूँ। ठीक सै, जा आओ। ए, मेरे फ्रिज में क्यां तै बड़ रही है? दूध धर रखा था, के बात? तो अपने फ्रिज में धर ले, और जब तेरा फ्रिज ना है तो अपने पैंडे पांडे में गेर ले दूध की थैली। क्यों? न्यारी तो हुई है, और जै तन्ने फ्रिज तन्ने अलग राखना तो अपना कमरे में ले जा, तेरे कमरे में बड़न की टाल कर दूंगी। क्यों? तेरे धोरे तो है कोनी वो चीज जो मेरे धोरे है, जदे आग लगेगी। मेरे धोरे सब किमे था, तन्ने भी बेरा है। तो कड़े गया फिर वो? बेच खाया? हाँ, बेच खाया। तेरे खसम ने बेच खाया। क्यों बेच दिया? जब म्हारी सारी चीज नहीं था, थारी चीज क्यों हाथ लगाओगे? बीमार तो तेरा ही खसम होया था, ब्याह तै पहले सारा खर्चा मन्ने लगाया था। रहन दे, वो चीज मन्ने ना बेरा, ब्याह तै पहले के था के ना है। ईब जब मैं आ रही हूँ ना, तो मेरी मर्जी चलेगी मेरे सामान के ऊपर। तो तेरी मर्जी चलेगी, तो इस रसोई में ठा ले जा, रसोई में जो चीज दिखेगी ना बरतूंगी। अरे रसोई में तो अपना सामान बरत, मेरे सामान का हाथ लाने की जरूरत ना, तो नहीं बता दूंगी ना तो। क्या कर लेगी? मेरे फ्रिज से पहले नू नू हो जाना, मार के घणी शाणी बन रही है के तू? मैं शाणी बन रही हूँ, भीख मंगे सो तम, अपना सामान लिया, इतनी आग लगे तो बट। मेरा ही खसम की कमाई खा के और मने ही भीख मंगी बतावे है। मेरा हाथ तो लगा के दिखा। तू ना सोची तू मेरे थप्पड़ मार के मैं तेरे थप्पड़ खा लूंगी। परे मरना, आई थप्पड़ खा लूंगी और ना खा लूंगी। छोटी है मेरे तै, अपनी हद में रह। चुप हो जा, तरपन्नी सी, ओढ़न पहन का इतना शौक है तो मेरे बाले पहन रही है, शर्म ना आती के तन्ने? अच्छा, जै ये तेरे बाले हैं, फिर तू नंगी बुच्ची क्यों हांडे है? मन्ने तो शौक है कोनी। तेरे काना में। मन्ने तो शौक कोनी पहन का। तेरी माँ ने खरीद के देगी थी। मेरी माँ ती नहीं चली जाओगी ना, तेरी गेटी पे बहुत, रुक, तू मेरी माँ ती जाओ। हे भगवान, ऐसे फंसा के क्या हो रहा है? ईब के बात होगी, किसने काम कोनी करया? तो माँ काम की तो बात है कोन्या, क्यों लगाओ ये मेरे सामान का हाथ है? घणी सामान आली होगी के? 10,000 रुपए का फ्रिज होगा, तेरा खसम अनमोल सै, उसकी जिंदगी है ना मेरी दी ओड़ है, आगी समझ में? तो क्या का शान कर दिया, जिसी तूने उसकी जिंदगी बचा रखी है ना, ऐसा तो उन्हें दे भी रखा होगा तेरे तक में सामान है, इसा उसने तेरा कर भी रखा होगा। कर रखा है म्हारे सिर में खड़ा, जितनी छोटी सै ना उतनी खोटी है तू। तू अरे बड्डी होके तन्ने इसा क्या कर दिया? अरे के कोनी करया? तू तो गुण नहीं सा ना, सब क्या भूल जा है। आगे हाथ जोड़ूं बेबे। माँ, इन्हें समझा लिए, मेरे सामान का जै ना हाथ लगा देने के हाथ तोड़ दूंगी मैं। तू मेरा हाथ लगा के देख ले, दिन में तारे ना दिखा दूं तो मेरा नाम भी दिव्या नहीं। वो तू दिखाओगी दिन में तारे, तू देख ले ना खुद है। ले, गला घोट दे मेरा, मार दे मन्ने किसे तरियां। ए माँ, मने तेरा तो कोई दिक्कत कोन्या। तो के करूं मैं? जीना हराम कर रखा थमने मेरा। या ढंग तै रह नहीं सके के? इब तो न्यारे भी हो लिए, जब तो रोज राड़ करया करती है। तो न्यारे हो लिए तो मेरा के? के मेरे में? इब चुप हो जा। माँ, मैं किमे गलत कह दूंगी ना, समझा ले। और आवे भी कितने? ए, लोग गया खानदान की। तू अरे अपने आप में झांक के देख, बाजे होए खानदान की। ए, सूरी सी निरी गू खाण की, बोलण का भी सूर गू तो तू खावे है, जदे तो म्हारे मांगण आ जावे है। चुप हो जा ने। नहीं होती सब कुछ है। के लेओगी बेबे, चुप होण का, नू बता दे। माँ, जे तो इतनी बड़ली बहू ने समझा दे ना, मेरे तै ना कोई नहीं होगा, मैंने बहुत घणी बर्दाश्त कर ली है। आए, मन्ने यो दिन देखण खातर छोरे ब्याहे थे के? हैं? तम नू करोगी मेरा गैल? इस तै अच्छा तो ब्याहती ना छोटे आले ने तो, ठीक है? हम तो न्यू रह लेते, मैं अपने घर ना पड़ी रहती, यो अपने घर ना पड़ा रहता। तेरा भाई है, उसने भी ना ब्याही हो, हैं? बुढ़ापा में टूक कौन देगा तेरे माँ बाप ने? तो माँ, मैं बेमतलब की लड़ाई ना करती, या है लड़ाई की जड़, इसने क्यों ना काढ देती इस घर में तै? नैना, तू छोटी है, थोड़ा समझ कर रहा कर। मैं समझ लूं, सामान मेरा बरता है, सारी चीज मेरी लेके जाओ ठा ठा के ने, तो भी मैं समझ लूं। इसकी किमे चीज का हाथ लगा दूं मैं, पाड़न ना हो मने। है तो तेरी भाणे, बड़ी जिठानी है ना, कोई बात कोनी, कोई आस पड़ोस की थोड़ी है, काल ने कोई दिक्कत होगी, हाँ, तो यही काम आओगे। मतलब तू भी मन्ने कह ले, उसने ना समझाई, उन्हें को लखण ना दिए के मिलजुल के रह लो, लड़ाई ना करया करो। मैं दिखूं सबने कांटे की तरह लड़कू हूँ। ना बेटी, देख, समझदार है तू भी, अर वा भी, अर जब उसके स्यामी कहूंगी तो इसमें तेरी बेइज्जती होगी। जब इतना अकेली में कहने मतलब उसके आगे भी कहोगी के या और कसर रह रही है? इन्हें समझा लिए ना, मेरे हाथ को दिन मरेगी वा। बेटा, नू नहीं बोल्या करे, तू तो अच्छे खानदान की है ना, संस्कारी है ना बहुत। जब मैं तो डट रही हूँ, अच्छे खानदान की हूँ ना, इसकी तरह पाती मैं चिल्लाती। कोई बात ना, बोल के रह जाएगी, सुणन में क्या दिक्कत है? एक कान तै सुण और दूसरा तै काढ दे। ठीक है माँ, कोई ना कहूँ आगे कुछ भी, पर समझा उसने भी दिए। समझा दूंगी। हाँ। नू है बेटी, आस पड़ोस के सुणे है ना, तो फिर अच्छा कोन लागे, नू कह देंगे इनका बहू इसी आ रही है। समझे ना? बेलखणी का काम। के के घाल के धर रखे थैलियां में, गांठ भी नहीं मार रखी, जा चाल कीड़ी सारी रसोई का क्या लो है। संगवाती भी कोनी वा तो, सारा काम मन्ने करना पड़े है। कोई बात ना, मैं कर दूंगी। और बोल, तू दुखी ना होया कर। माँ, आपे कर दूंगी। चल बैठ जा, चाय बनाओ, चाय पियोगी के? ना, मैं कोनी पीऊँ, मेरा जी कोनी मान। कोई ना, पी लिए, एक घूंट तेरी बना दूंगी। ठीक सै तो बना दे। या तो किसी की जात पूछे कोनी। पूछ लेगी। ठीक है, मैंने तो मैं भी बना दिया, सांस सी चढ़। ठीक है। के कहूँ इसने, के ना कहूँ। माँ, तेरे होली की पड़ रही है, क्यूकर आऊंगी मैं? कोनी लिकड़ा जा मेरे तै इस घर तै। काम घणा हो जाए है, न्यारे घर न्यारे बारने। पहले की बात किमे और थी, सासू कर लेती, दोराणी कर लेती, कोनी आया जाए। अच्छा सुन, एक काम तो करिए मेरा, भाई ने कहिए किमे 5-7 लाख रुपए की जरूरत सै मन्ने। करना के है, मकान बनाऊंगी मेरे न्यारे। और इब्बे कमावै सै तेरा जमाई, कर देगा वापिस। छोरी रुपये खा के कोनी मरे थारे। क्यों सरकारी लाग रहा, दे देगा वो। आपके साले ने भी तो साधे हैं। हाँ, कर लिए बात। बताइए फिर मन्ने, के भाई आओ सांझ ने, मेरी बात करवाइए। ठीक सै। किस गेल्या बात करे थी? माँ तै बतलाऊं थी। के बतलाओ थी सा माँ बेटी? माँ बेटी की तो बात छोड़ो, उन बात थमने कोई मतलब कोन्या। मन्ने काल फ्रिज चाहिए इस घर में। फ्रिज नू एकदम कोन्या आंदा है अभी, अरे एकदम कंधे भी कुछ चीज ना आंदी है, ठीक है ना? तो इबके जीरी होई, ना भा आया, तन्ने बेरा कुकर बिरान माटी हो रही है। मेरे तै तो कह दी एकदम कोनी आवे। खुद का भाई बीमार पड़ा जब बड़ी जल्दी कह दी थी, ला तेरी टूम भी काढ़ के दे दे, तेरा सामान भी बेच आवां। फ्रिज तने मेरा बेच दिया, संदूक तने मेरी बेच दी। अपना भाई खातर तो सब किमे दे दिया, और इब देख लिया, वो नू भी नहीं कहता अपनी लुगाई ने कि तू बोले क्यूकर सै। या तो सबसे बड़ी गलती होगी। मन्ने के बेरा था म्हारा भाई जमा काला नाग लिकड़ेगा। तेरे ना हो समझ में, तू ना बुढ़ापा लाण तै पहले मन्ने मार के छोड़ देगा, या तो बात दिखे मन्ने। कोन्या मार के छोड़दा, थोड़े दिन शांति कर ले। घर में 2 मिनट शांति खातर आवां हां, आवांगे, बोलांगे, बतलावांगे, 2 मिनट रेस्ट करांगे। थारे जमान दे या बक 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 बक। कम तै कम बाहर तो सुख शांति तै रह ले थोड़ी बहुत देर। मेरी खातर तो हराम हराम हो रहा है। घर में नू पां टेकूं ना, जब भी नू सोच समझ के टेकूं, या जगह उसकी तो कोन्या। कितने दिन हो गए मन्ने कहती ने, प्लाट में जगह बना ले, मेरी खातर तो एक ही झोपड़ी बना दे पति देव, मैं तो उसमें ही राजी हूँ। कर तो दे कम तै कम। चल बनाऊंगा मैं, बस 2 महीने का और टाइम दे दे मन्ने, ठीक है? और बाकी डर के नहीं रहना है जमा भी। वो फालतू बोल जे उसने सुना दे जबे। फालतू? ठीक है। आज वो छोटनी ना हाथापाई करी मेरी गैल। फिर तू क्या करे थी? तू उल्टे नहीं धर सके थी उसके। मन्ने तो उसके मारे दो चार, पर अच्छी बात थोड़ी ना है, तड़के न पड़ोसन भी के कहंगे। कल तक तो ये राजी थे, आज देख इनके क्यूकर जूत बाजे हैं। कोई बात नहीं, पड़ोसियां कहे जाएं जो कहे जाएंगे, लेकिन तन्ने डर के नहीं रहना है, ठीक है? और अपना 2-3 महीने शांति से काट ले, गेहूं उठते अपना न्यारी चिणाई ला दूंगा और सारा सामान ले आऊंगा घर में। ठीक है। हाँ। माँ तो कही थी मन्ने, भाई तो कही कि मन्ने 4-5 लाख रुपए चाहिए। फिर प्लाट में चार दीवारी कर कर दो कमरे खड़े कर लिए कि मैं अपने वो फसल बिकेगी, इसका हो जाऊंगा। और होली पे बुलावे थी। ठीक सै, शांति तै होली तै जा आइए और अपने पीसे का जुगाड़ कर ले। मैं एकली जाके टिंडा ले आऊंगी। अब बोझ आओ रुपया, हमसे मेरे पे बैग कोनी उठेगा। चल, मैं गाड़ी कर लेंगे, मैं चल पड़ूंगा तेरे के लिए, ठीक है? अपने पीसे ले आवांगे, अपना एक काम चालू कर लेंगे। इब नू कर, ठंडी हो जा माड़ी ही और गर्मा गर्म चाय पिया दे, देख। चाय तो बना दूंगी मैं, और उड़े का बटेऊ सै, तेरी सारी साली सपटी आऊंगी। उड़े फाग खेल के, ठीक सै? ठीक है, फाग खेल के आऊंगा, खेल के क्या आऊंगा, क्या तो नहीं आऊंगा, कितने दिन हो गए। ठीक, बनाऊं चाय। यार, फोन में बड़ रहे, मन्ने थारे तै नू कही थी, मेरे ती दवाई दवा के ल्याणी है, गला भी दुखण लाग गया मेरा। फिर ले आइए दवाई, मैं नाटूं दवाई। एकली जाके लेके आऊं के, तमने कोन चालना गेल? अरे तो चाल पड़ूंगा यार, मैं नाट्या थोड़ी हूँ। नू तो चाल पड़े, आड़े धूप सेकण लाग रहे हो खड़े खड़े। छां मोड़न आ रही है सिर पे, तन्ने धूप लाग रही है। और घर के बारे में किमे सोचे कोन सोचते? आज दिन में बेरा के होया है, के पता थमने? मन्ने के बेरा यार, घर ने तम रहो हो, मन्ने आया 10 मिनट कोनी होई, इब्बे मन्ने सब किमे बेरा पाट जाएगा। पूछा करो ना कि ठीक ठाक थी के ना थी। बता, ठीक थी या ना थी? थारी भाभी ते पूछो, लड़ाई तो उसने करी, मेरे इतने लागे सैं आज लड़ाई में। या बात तो थारी भाभी ते पूछियो, कौन पीटा था और कौन ना, समझ गए? गांठ मन्ने भी ना घाली होगी। तो तै लाग रही सै कि मेरे मारे, मैं जब कहूँ तेरा हाथ में था कोनी कि बिंडा बंडा धर देती सिर में, अपना बेरा पाट जाता। इनने ज्यादा बड़े समझ रहे हैं तो ज्यादा सिर पे बैठने लग रहे हैं। तम एक बात बता दो, न्यारे हो रहे ना उनते, तो के जरूरत उन्हें मेरे सामान लेने की? अरे मैं यो भोंकण लाग रहा हूँ कि ये ज्यादा बड़े हैं, इस मारे ये सिर पे बैठने लाग रहे हैं। एक दो बार हाथ ठा देगी, कह देगी ना, फिर कोनी बोलेगी वा। तम भी मेरे आगे तो मेरे, मेरे पाछे तो उनके, मन्ने सारा बेरा सै, नाम नाम के न्यारे हो आप। तेरा दिमाग खराब हो रहा है के? चिमटा सा मुंह की बोले बहुत, चपर, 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 चपर। मतलब थारी माँ की तरह तम भी मन्ने कहोगे के? माँ तो सारे ने कहवे है। तो थारी माँ ने नू भी कह दो, हम न्यारे हो रहे हैं ना, तो हम अलग जगह पर रहोगे जाके ना, हम ना रहो इस ढूंढ में। मेरी बात सुन कान खोल के, माँ तै किमे भी कहने की जरूरत नहीं, भाभी गैल सिर फोड़ ले, ठीक सै? ना माँ फालतू बात करती, ना मन्ने पसंद और ना माँ ने पसंद। थारी भाभी जब मेरे सिर के ऊपर तै आवे है। कूद जा सुसरी के सिर पे गए, मेरे कोई दिक्कत कोनी। मतलब तम भी चाहोगे मैं मर जाऊं? वो तो मन्ने मार देगी पीछे से। अच्छा, थारे सिर के ऊपर तै कूद के मर जाएगी तू, है? क्यों तू ढकोसले कर रही है? क्यों तू मेरी जिंदगी खराब करने पे तुल रही है? मन्ने बेरा सै थारा सारा, तम नू चाहो मैं प्यार ते रहूं उनके गेले। नू चाहते होगे, तम तो प्यार ते रह रहे होगे, मेरे पीछे तो सींग फंसवाए जाओ हो। मैं क्या प्यार ते रह रहा हूँ? मैं जल्दी बोल के राजी कोनी इस मारी तो। अच्छे बोलो, जब तो मेरे ते इतनी बोल जावे है कि तेरा आदमी मन्ने जिवा रखा है, इसा क्या कर दिया उसने? देखभाल तो करी होगी जब चोट वोट लागी होगी तो। तो फिर के कर दिया? वो थोड़ा बहुत सोना था, वो बेच दिया था, इसा हमने भी कमा खुआ रखा है। भाई जब नौकरी पे बैठा करना है, तो कमाया तो मैं करता करना है। तमने खुआ रखी है मेरे ते, जद तो उनके आगे नौकर बनी रहूं हूँ ना, तम काम के हो, क्या ना बोल जावे। तू चिंता ना करे, आज देख, आज माँ धोरे जाकर उससे क्लास लेऊंगा, घणे दिन हो गए बड़ा बड़ा सोचते। हाँ, कह दियो चुपचाप, ना मेरे ते भुंडा कोई नहीं होगा। ठीक है जी, दवाई लेके आनी है? लेनी सै, दवा का तो है ना। दवाई तो, कॉफी पिया दे पहले। अपनी बनाऊंगी कॉफी तो, मार ना दियो। ठीक। थारी आदत भी सै, जाते होण जरूर मारा करो। ठीक सै, लिया। और सुनो, चिमटे से मुंह की ना हूँ, ठीक सै? तुम्बा सा मुंह की है? ना, न्यू कहा कर बबूल सी बहू है। B, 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 B. जल्दी बना दिए, बता दिए ऊपर ने। नीचे आ जाओ। ऊपर से पक्का हो जाता, भुंडा लाग रहा है। क्या सोच में बैठी माँ? ए नू सोचूं थी, एक बार जब काम शुरू हो ना, तो जब बे पूरा कर लेना चाहिए। आधा में छूट गया ना, तो छूट ए गया यो। या बात तो ठीक सै माँ, पर ये काम भी पूरे पैसे उस पे होया करे। जब ब्योंत ही ना हो माणस का, तो के करे? या बात भी ठीक है, पैसा बाबत ही रुक गया था यो। तू के कहू थी? मैं तो थारे तै नू बूझूं थी, माँ का फोन आया था, होली पे घर ने जा आऊं। होली पे? ये त्योहार पे कौन जाया करे? एक साल का त्योहार है यो। हाँ, त्योहार तो घर नै रहा करे, घर नै बनाया करे। मायके में बाद में चली जाइए। मानू हूँ बड़े दिन का त्योहार है, पर मेरे भाई का नया नया ब्याह है और मेरी भाभी की तो पहली होली है। तो के बात होगी, वा भी तो अपने सासरे मनावेगी, तू भी अपने सासरे रह। तेरी माँ नै इतनी समझ कोनी के? नू तो हाथ ना माँ, मेरा ब्याह नै इबे एक दो ही साल हुए हैं, अब पहला त्योहार सै मेरा, तो जाना ही ना चाहिए मन्ने। बेटी, अच्छा कोनी लागे। के कहेंगे आस पड़ोस के, त्योहार पे भेज दी बहू। अच्छा, तो इस दिन है ना, तन्ने नू ना बेरा, इस दिन के करे हैं लोग, टूणे टोटके करे हैं। वो तो दिवाली पे होया करे। होली पे भी होए हैं ये चीज, थम इनने मानो कोनी। धरती पे सारी चीज है, अर जे किमे होगी तो ऊंच नीच, फिर के करेगी? हांडी जाइए। तमने चिंता भी कड़े है म्हारी। तो और किसकी चिंता? जिस दिन तै न्यारी करी हूँ ना, एक दिन भी बूझण नहीं आई मेरे कमरा में। न्यारी के ढंग सै के नहीं। न्यारी तो थम आपे होई हो, मैं करके राजी थोड़ी हूँ। मैं तो चाहूँ हूँ थम मिल के रहो, कट्ठे रहो, प्यार तै रहो कती। कोनी चाहती माँ तू। जै तू दोनों बालकां ने बराबर रखे ना, तो आज किमे भी कोनी हो। तेरा एक में घणी ममता है ना, ज्यां करके आज ये चीज होण लाग रही है। माँ के चाहे बालक एक हो या 10 हो, उसके खातर सारे एक से होया करे। अर या बात तन्ने जब बेरा पाटेगा, जब तू खुद माँ बनेगी। मैं तो मेरी औलादां ने कदे इसी शिक्षा दूं ना, और ना कदे नू राखूं, एक ने सिर पे बैठा लूं और एक ने पायां में। शिक्षा तो कोई भी उल्टी ना देवे माँ बाप। वे नू ही सोचे हैं, मेरे बालक संस्कारी हो, ठीक है, अच्छे रास्ता पर चाले। मेरे ते इतना ज्ञान देन लाग रही, आज तक तेरी बात कोई उठी? किमे काम करूंगी, बूझूंगी तेरे ते, माँ यो काम नू कर ल्यूं के? और वा छोटनी, उसकी इतनी जुबान निकल रही है, के कोनी करया हमने, कित काम कोनी आए। तो यो छोटा देवर अपना बालक बरोबर राखे हमने, और हमने मिला के? तो बेटी, समझदार की मर होया करे, थम बड्डे हो। ठीक। सही बात है। इतना समझना माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। हाँ, तो जब इतनी बड्डी बड्डी बात करे है, तो क्यों इसे काम करे तू? होली पे अपने घर न रह, तेरे देवर हैं, ताई चाची हैं, वे भी आवेंगी, के देखेंगी तू ना पाई तो? अर छोटनी भी कह देगी, माँ वा चली गई, मैं भी जाऊंगी, या भी पैर ठा लेगी फिर। समझे ना इस बात ने? ठीक सै। अच्छा, थारी के सलाह है, पत्थर लगाओगे के चौक में? भाई, विक्की बता देगा, दोनों आपस में। तो माँ, बात की बात, सीधी सी बात है, पत्थर लगाने तै पहले दोनों भाई बैठ के बात कर लेंगे, कौन सा जगह लेगा। जा छोटनी आई, यो जगह लेगा, पूरा मकान बन रहा है, मकान की कीमत दे देगा, हम प्लाट में रह जाएंगे। क्यों रह लोगे प्लाट में? मन्ने आड़े कोनी रहना। इतना बड़ा घर क्या खातर है यो? मेरी बात सुन माँ, महल में रानी ने राख ले और पानी का भी सुख नहीं, तो महल किसे काम का नहीं होया करे वो। इस बात का तो मन्ने नहीं बेरा है। इट्टां तै है ना मकान होया करे, ठीक, घर होया करे परिवार तै, माणसां तै। समझ में ही कोनी आवे थारे। हाँ रे, थारे बीच में इसा के होया है? थम एक दूसरे ने देख कर राजी नहीं। होवे के था माँ, तन्ने कोनी बेरा के? मन्ने नू बता, गलती कर दी के फ्रिज यो रह गया तो म्हारे नाम का है, इसके ऊपर भी लड़ाई, किमे सामान धरा उसके ऊपर भी लड़ाई। इन्हें खुद सोचनी चाहिए, बड़ा है, बड़ा आले काम ही कोनी करदे। सुन ले भाई। गलती तो म्हारे पर ही है, जो इस खातर सारा सौदा ल्या ल्या के देण लाग रहे, अर फिर भी मन्ने कोनी बेरा था यो आज इसा दिन दिखावेगा मन्ने। मन्ने के कर दिया भाई, गलती के कर दी मन्ने? मन्ने तो एक जायज बात कही है, बड़े हो बड़े की ढाल रहो ना, हम छोटे छोटा ही ढाल रह लेंगे। अच्छा। थम लुगाइयां की बात मानो क्यां तो? लुगाइयां की बात क्या होती माँ इसमें? लुगाइयां कौन सी बात है बताओ? ये रोज घर ना लठ बाजे बजदे, वे कोनी दिखते थमने। भाई ने सोचनी चाहिए, तेरे तै कोनी कहंदा मैं, या भाई की शर्म होनी चाहिए भाई। एकला मैं सोचूं, यू कुछ नहीं सोचे वैसे। ठीक है, यू अपनी लुगाई की सुणे है, इसके कान भरदे हैं, ए ले इसकी वही बात चले जा। फिर तै कोनी सुणता भाई, तै कोनी आके कहता मेरे तै, तै कोनी सुणता लुगाई की, जो कहे वो फिर नहीं कहते, यो सही सै। भाई और के करूं, मजबूरी हो रही है। तो बस तो फिर मेरी मजबूरी हो रही है, यही बात है तो। तन्ने बेरा आंदे इतना कलेश हो जाए घरां तो नू आवां भाई किमे 2 मिनट शांति तै बैठांगे, बतलावांगे, माँ धोरे बैठांगे। अब तो माँ धोरे भी बैठण के चोर हो गए रे। हमें कोनी बैठ पांदे, तो हम कित बैठोगे भाई? समझ में तो या कोनी आई ना, ले हर जद वो चीज गिणा दे हैं। तेरी भाभी ने तेरे, तू वो होया जब नू करया, तू बेच दी, यो कर दिया, फिर हमने कोनी कर रखा? भाई कोनी कमाया करता उस टाइम, मैं कोनी कमाया करता के? जब भाई की नौकरी छूटी, मन्ने भी तो कमाया होगा, मैं भी कहाँ दूं कि मन्ने भी कमा खुआ रखा है। फिर कित जाओगा भाई? सारी चीज अपनी अपनी सोचे जा है, नू देखे कोनी छोटा भाई के बारे में किमे। भाई, मैं तो बहुत सोचूं हूँ, मैं भी जमा दिल तै चाहूँ हूँ। दिखण लाग रहा किसा चाहवै है, भीतर बड़ जा लुगाई का गुलाम हो जा है, बाहर नै चल जा तो लुगाई की बात मान ले, फोन पर बतला ले है, आके धमका दे 2 सेकंड में, अगले को मतलब भी कोनी। यू कसर घाल रहा है, देख तो ले। कसर तो तुमने कोनी छोड़ रखी। मैं लुगाई की। हाँ, मानूं मैं, मैं लुगाई की मानता तो कितने घर बसता इब लग, कदे के लठ बाज लिया रे। लठ बाजण और कसर के रह रही है फिर? के एक ही कमी है भाई, बस 2-4 दिन में उसकी मान कर फिर सिर और फोड़ दिए मेरा ईंट लेके, या एक कसर रह रही है, बस रांद कट जाएगी फिर। बाकी वर्मा, एक बात बताऊं मैं इन चीजां तै जमा तंग आ रहा हूँ। हाँ, देख, ठीक है। तंग आ रहा हूँ, कितना अपना आप में वो बन रहा है चापलूस, कसुत्ता आदमी है भाई। थारी दोनों की रामायण पूरी होगी हो तो चुप हो जाओ इब। इसने समझा ले, मैं तो मान जाऊंगा। इसने समझा ले ना, मन्ने क्यों समझावै है? बड़ा ने माननी चाहिए, छोटा तो लेकर फिर भी ना मानना चाहिए। कोई ऐसा ना समझो, मैं समझ जाऊं, ठीक? थमने जो करना है करो, कटो मरो, ठीक सै? एक कमरा में दोनों ने बंद कर दूं, भिड़ भिड़ के मर जाओ, दिखा के मिलेगा? इन्ने तो वो बोले, निन्ने तो वो बोले। या ही शिक्षा दी है के मन्ने, हैं? दोनों जने लुगाई के गुलाम हो रहे हैं। शर्म ए कोनी कती भी। न्यू तो देख लो, थारा सिर पे थारा बाप कोनी, अकेली मैं हूँ इब। मैं यो ही देखना चाहूँ थी के पढ़ लिख के ने ससुरे कति बेकार हो गए, कोई तो सुधर्या करे। इसा के मिल गया ब्याह के बाद में? तो माँ, फिर यार, ये भाई ने सोचनी चाहिए ना। या तन्ने भी सोचनी चाहिए, मन्ने एकले एकले ने नहीं सोचनी चाहिए यार। चुप कर जाओ दोनों जने, दोनों ने समझनी चाहिए। और तू तो बड्डा सै, कित गया दिमाग, हैं? छोटे थे जब एक दूसरे के बिना रहे कोनी थम, एक थाली में रोटी खाई, आज के हो गया रे, हैं? ये लाल लत्ता वाली आ गई तो हो गए न्यारे थम, पाड़े तिवाड़े कर दिए उन नाते। ये लुगाई काम आवेंगी के? इन्ने जो चाहिए वो मिलण लाग रहा है। अर काल ने कोई सा किमे हो गया तो दोनों भाई एक दूसरे काम आओगे, हैं? अक ये काम आवेंगी? ये तो बैठ कर रो सके हैं, किमे ना कर सके ये। देख भाई, ईब ताई थमने मेरे तै सब किमे दिया, पर है ना, आज थारे तै एक चीज मांगू मैं, बताओ, मन्ने दे सको के? माँ, तू जान मांग ले, तेरे खातर जान भी हाजिर है। अच्छा, देखो भाई, मेरी एक आखिरी इच्छा है, नू सोच लो, तेरी माँ ना कति आखिरी सांस लेण लाग रही है अर थारे तै किमे मांगे है। मेरी एक आखिरी इच्छा पूरी करोगे? जवाब दो बोल के ने। जरूर करांगे पर माँ, तू जो कहोगी वही मानांगे हम। तो वादा करो दोनों जने। वादा करां हां। मैं नू चाहूँ हूँ, तम दोनों भाई भागवान, बात सुन मेरी जमा ध्यान तै। जिंदगी में मैं तन्ने जो कुछ मांग्या, मन्ने दिया तेरे तै। हाँ। आज मैं तेरे तै पहली बार कुछ चीज मांगण आया हूँ। नाट ना जाइए देख। देख, इतना सीरियस होकर के बात करे, मेरे धोरे इसा के सै जो मैं दे दूंगी? तेरे धोरे सब कुछ है, तेरे पे काम चलेगा सारा। जब तू हाँ भरेगी, ठीक है, तो मेरी इज्जत रह जाएगी, नहीं मैं किते जबान करके रहा हूँ, वा जबान मेरी फिर जाएगी नहीं। ना श्याणा, थारी बेइज्जती कोनी होण दूं। बताओ के बात सै? पक्की बात, पहले मन्ने वचन दे। बोलो। पक्का वचन है? बोलो तो। देख ले, तन्ने वचन दिया मेरे तै, जै तन्ने आज मेरा वचन झूठा करवा दिया नी, तो मैं नू सोच लूंगा तू मेरे तै प्यार करदी ए कोनी। ना श्याणा, थमने झूठा कोनी होण दूं, थारी जुबान ना फिरे। बोलो, के बात सै? देख ले, पहले मेरे तै मांगण तै पहले एक वचन दे दे, तू उस वचन ने पूरा करेगी के ना? जो मैं मांगूंगा तन्ने वो वचन भर ले, वो पूरा करना पड़ेगा। बोलो तो सही थम, के वचन जरूरी है? वचन जरूरी है जमा। दिया। दे दिया वचन? हाँ। ठीक है भी, इबकै मैं नू चाहूँ हूँ, होली आले दिन मैं अपने भाई गेल्या होली खेलूं और तू अपनी दुरानी गेल्या होली खेल। क्यों बावली बात कर रहे हो? जो माणस दिल ते उतर जाए ना, उनकी दिल में कोई जगह नहीं होया करे, वे नजरां ते भी बुरे लाग्या करे। अर आप न्यू कहो मैं उन गेल्या होली खेल लूं, यो कदे भी कोनी होवे। देख, समझदार आदमी नै अर बड़ा आदमी नै झुकणा पड़या करेगा, आपां नै झुकणा पड़ेगा, ठीक है? क्यों झुकां आपां? हर बार अपणी मर होगी। भाईचारा आपां नै चाहिए, उननै कोनी चाहिए। उननै भी चाहिए है भाईचारा। जै या बात वे सोचते होंगे तो फेर के करेगी तू? वे किम्मे कोनी सोचे अर मन्नै किम्मे ना करणा। कह दी ना, न्यारे घर न्यारे बारणे। फेर तो तन्नै मेरा वचन झूठा कर दिया। इसका मतलब मैं तो न्यू सोचूं तू मेरे तै प्यार ए कोन्या करदी। इसी कोई बात कोन्या। जे थारी खुशी इसमें है ना, तो ठीक सै, खेल लियो होली, थारी गेल्या हूँ मैं भी, थारे तै दूर जाऊंगी भी कड़े। ठीक सै, म्हारी गेल्या रहो तू, अपणा परिवार नू का नू बंधी बुहारी रह जाएगी, ठीक है? बाकी मैं जाके बात करूँ एक बार। क्या बात करोगे? मेरी गैल घेर में चालो। चल आ जा। अरे भाई, क्यों मार रहे इसके गुब्बारे? लाग जाएगा किते आंख में। गुलाल ए लगा ले ना। और दे वो फेंक दिया पाणी ना, क्यां नै बाजे, बैठ जा उरे। ओ भाई, सही पिटण लाग रहे उसनै तो। ए बलबीर की बहू, अच्छे मार इसकै तो। और कई दिन हो गए बैठे ना था यो चैन तै। भाई। मन्नै गले लगा ले यार, आयो फागण। और तू खड़ी खड़ी के देखे है? बुआ की तो छोरी लागे तू मेरी, जीजा सै तेरा। फिर जीजा है तो फिर के हो गया? फिर के है? देखो सड़ा खींच के। आई फागण की बहार, आयो फागणियो। तन को रंगा ले आज मन। रुक जा। फिर क्या करेगी? छोड़ो। हैप्पी हो। खींच के लाग गया री बा। तेरा जेठ भी लागूं हूँ और तेरा जीजा भी लागूं हूँ। क्या ना है? पागल ही। और थम कड़ै मारोगे? हैं? ए तो खुला मारा ने, भीतर ये भाग भी ना सके। थम तो पीट दोगे छोरा नै। ना। मार, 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 मार इसकै। इब क्यां तै भाजो? आओ नै। ए, ध्यान तै, तेज ना मार दियो। मार नै दिखाई बे। हाँ, पाणी गेर पाणी, नू काबू में ना आवे ये। अरे भीतर क्यों लाग रहे हो खेलण, बाहर नै आ जाओ। भाभी। हाँ देवर। क्यूकर होली आले दिन ठा ली जमा, सूखी बैठी है। ले, मैं के करूंगी खेल के नै, बूढ़ी हो ली। इन बालकां नै देख के कती राजी होगी देवर आज तो मैं। ले, कर लिया सोना थोड़ा थोड़ा तो। हे भगवान, थम भी भूले नहीं कती भी। देखे नै। साल में त्योहार आवे है। देवर भाभी का होवे है यो। होली मुबारक हो। तन्नै भी। ठीक। देखे ना, बाबा श्याम ने मेरी सुन ली। सुनी नहीं? और फिर? बहुत बढ़िया सुन ली। आए साल चल्या करांगे। हाँ। सबका घर में सुख शांति रखे। या तो है ही। अरे विक्की भाई, आराम तै खेल थोड़ा। देखो, किसी कै चोट चाट लाग जे मेरे यार। त्योहार का दिन है, कब कोई चोट खा जाए। समझा दे देवर, थम ए समझा सको हो। मैं तो म्हारी समझाई दो। और देख, घर में सुख शांति और खेलदे कूददे, एक छात्र तले रहेंगे तेरा परिवार ही पे। और मेरा परिवार बस न्यू ए हंसता खेलता रहो। देख ले, भीज गए ना सारी। मैं न्यू कहूँ, हे भगवान, बुरी नजर तै बचाओ इन्हें। भाभी। हाँ देवर। न्यू करे। हाँ। चाल, वो कढ़ा चढ़ा रखे और आपां भी चलांगे, खेल आवांगे। अच्छा। ओहो, खेल ले, खेलण की उम्र रह रही है के मेरी? बुढ़ापा में किते हाथ पैर टूट जाएगा, इन बालकां के बोझ हो जाऊंगी मैं तो। ना, कोई नहीं, आजा, चलांगे। ले, खेल के आवांगे। कोनी। कोई आ, छोड़ दे, अरे। बालक खेल लेंगे, आजा। मान जा। जा कहूँ भाई, तेरे चाचा कह एक बारी। आजा, चलांगे। अब ध्यान तै। चल लो, मानो ए कोनी। डट जा तू। नमस्कार, मैं हूं आपका अपना अनिल अंजान। आज की कहानी आपको कैसी लगी, ये हमें कमेंट करके ज़रूर बताएं और इसी तरह के पारिवारिक नाटक देखने के लिए हमारे बिग जोल्ट एंटरटेनमेंट चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, बेल आइकन को हिट करें। एक नई कहानी के साथ मिलते हैं अगले शुक्रवार, हम और आप लोग। धन्यवाद।